जोहार होरमा कुँड़ुख़ारिन और एंग्है संगे बगरिन भी। कुँड़ुख़ एजुकेशन चैनल गही लूर कुट्ठा नू निमन होरमारिन स्वागत नन्दन। नाम इन्ना ख़द्दी चन्दो कुँड़ुख़ उराँव भाखा नू 10वाँ क्लास की किताब पढ़ओत। 10वाँ क्लास की किताब नू इदी हन्नी कत्थपंडी मने इदी गही पत्त एगदत एगदत रई अदिन एरोत। तारपंदी इसन टीप रई, टूडूस रअदस, अतखा रई। इया कविता रई 1 से लेकर 23 गूटी। ईद कविता हकी और ई कविता हकी, उसके बाद और रई ईद कत्थपंडी खंधा, मतलब ईद हकी कहानी हकी। मारस अरा भक्तस, इदी गही इबड़ा गही लेखक इसन चिच्चका रई बगल नू, छौना भौना इदी गही लेखक इसन बगल नू चिच्चका रई। तो और आगे नू इसन कहानी लगे तब नम स्टार्ट नन्दत। कत्थपंडी खंधा। मारस अरा भक्तस। ई कत्थपंडिन लिखचका रअदस जय इग्नासियुस खलखो। तो दगे तब नम स्टार्ट नन्दत ई कहानीन पढ़ना। बरवे नू कुड़ी नामे गही ओन्टे पद्दा रई। अइय्या जीतू नामे गही ओन्टे महरस रहचस। महरस गही ओन्टे 15 बछर गही कुक्कोसिन अम्बर ननई ख़ेख़ेल नू ने हूँ मला रहचर। तंग्है आली मुन्दिम केच्चा केरा। अदी गही ख़ोख़ा नू ओन्टे तंगदा तले और ओन्टे सन्नी कुक्कोस मुंजरस। एन्ने तरती आस गही एड़पा सूना थया मंजा केरा। आस गही तंगदस दिम आस गही ओन्टे बिल्ली लेखा रहचस। आसिम एड़पन बिल्ली नंजकस रआ लगियस। उन्दुल ओन्टे भक्तस कुद्दनुम कुद्दनुम आ पद्दा नू अंड़सियस। भक्तस ओन्टे पिंडा नू उक्कस रहचस। अचकाले जीतू महरस भक्तस गही सम्हे बरआ उक्कियस केरस। भक्तस जीतुस गही मुहिन मुड़िक्का अरा मुठन इत्तका एरर मेंजस, निंगा गे एन्देर दुखे रई जे एन्ने निंग्है मुठन इत्तकी रई। महरस अना किर्ताचस। एन्देर बओन उर्बायो, धर्मे गही एन एन्देरन बगड़ाचकन हुतंग जे आद हले नू एंग्है ओर्त सेटो बछरका ख़द्दासिन बच्चिया की ले होच्चा। भक्तस बाचस, कुक्कोस गही एवंदा उमर रहचा? महरस उतारा चिच्चस, उर्बायो, आस गही इन्दनम 15 बछर मंजकी रहचा। बछर मने साल मनी। से आस गही केरका ती गा एन फकत ओन्टे एकला मंजकन केरकन रअदन। भक्तस मेंजस, निंग्है आली जे? महरस आनियस, अदी गही केच्चका गा 5 बछर गूटी मंजा केरा। 5 बछर गूटी मतलब 5 साल गूटी मंजा केरा। उर्बय, से एड़पा नू एन रोटओ अरदन अरा ई ख़द्दस रहचस आस हूँ धर्मे गही नाराज मंजकन ती अक्कुन मल्लस। भक्तस फिन हूँ मेंजस, एड़पा नू अक्कुन नीन ओतकय रअदय? महरस किर्ताचस, हाँ, हई उर्बय, एन रोटआ रअदन। इदा तो दुई झना ख़द्दर, इदा तो ओन्टे मइय्याँ अरा ओन्टे बबुस गा मुंजरर केरर। ई पछुअस हले नू केच्चस। भक्तस तले ख़ोख़रकी बाचस, एवंदा उल्ला मंजा अरा एन्देर रोगे रहचा? महरस तिंगियस, केच्चका अठवारी मंजकी रई, मती देवड़र गही तेंगना गही गा एंगा और ना सोर, और ना सोर, एन्देर ती, एन्देर गही हूँ अता पता मला लग्गिया। पहें ख़द्दस गा खूब खूब एरखरस। भक्तस जोड़चस, अन्ती एन्देर बंदर बीड़ो नंजकय? मतलब भक्तस की मेन्ना रहचा कि एन्देर दवाई बीड़ो नंजकय। महरस रफ ले किर्ताचस, जे ओझा मतिर बाचर से नंजकन। अन्नु हूँ आर गा एंगा मइय्याँ गुन्हा ठेकाबानर। भक्तस मेंजस, आर निंगन मइय्याँ एन्देर गुन्हा ठेकाबानर? महरस तिंगियस, आर बानर का पंडरून बाचकम ख़ने गा चितकबरन चिच्चकय, कोहाँ बकरन बाचकम ख़ने गा सन्निन चिच्चकय, औंगे नाद मला मंचा। ख़द्दस गही रोगे बेड़ा नू नीन खर्चा मला नना बेद्दय। एन्ने आना आना एंग्है जियन अक्कुन गूटी मती ओर थीर मना मला चिआ लगनर। अरे ख़द्दस गा केरस से गा केरसिम आर उंगियर चहे पोल्लर, आर गही आनिम लेखा एन हुरमिन पूरा बाचकन। पहें आर ख़द्दसिन हूँ बछाबआ पोल्लर, तले एंगन मइय्याँ गुन्हा ठेकाबानर का निंग्है कसूर तिम ख़द्दस मला बछरस। ओती एंग्है जिया ख़द्दस गही ख़ेना अरा ओझर गही खिदहोर कत्था तत्ती अक्कुन अठवारी मंजा केरा। पहें मला लग्गा लगी। उन्दुल तनिकन जियन बुझबार छछे नन्दन ख़ने आर और हूँ नन्ना कत्थन जोड़नर चिअना। एन्देर ननोन, धर्मे हूँ एका ती बगड़ारा केरा। एन गा धर्मे गही एन्द्रन हूँ नुकसान मला नंजकन, पहें धर्मे एंगन एन्ने नंजा चिच्चा। भगतस गुसन ओन्टे शास्त्र रहचा, आस जिया नू एन्द्रआ नीम धोखा धोखा पुथिन कोल्ला हेलरस। महरस बाचस, हाय उर्बय, पतरा नू कोल्लर गही एरा तो ख़द्दस गही एन्देर रोगे रहचा। भगतस मेंजस, नीन मेना बेद्दय का ख़द्दस गही एन्देर रोगे रहचा? महरस आनियस, हाय उर्बय, लग्गे तेंगा। भगतस महरसिन आनियस, चोआ अरा एंग्है ई पुथिन इंजरा दरा आ कोंड़ा गूटी कला। महरस अन्नेम नंजस। भगतस बाचस, लगे, एंगा गुसन किर्रा अरा एंग्है पुथिन चिआ। महरस फिन हूँ किर्रियस दरा पुथिन किर्ताचस चिच्चस। किर्ताचका ख़ोख़ा भगतस आसिन और ओन खेवा कोंड़ा गूटी काला ओलता तरा जोक बेड़ा गे असन इजआ गे पेसस। महरस फिन हूँ अन्नेम नंजस। अक्कुन भगतस बाचस, बरा अरा एंग्है छम्हे लगे ओक्का। महरस बरचस दरा उक्कियस केरस। अक्कुन भगतस मेंजस, नीन मानी मानी धोरआ की एंगन तेंगा। मानी मानी धोरआ की तेंगा, मने सचे सचे सोचआ की तेंगा, एंगन तेंगा का ख़द्दस निंग्है रहचस का धर्मे गही रहचस। महरस जोक बेड़ा गे गा गुम रहचस, मतलब कुछ देर के लिए गुम रहचस, तले आनियस दकी बाचस, धर्मे गही। भगतस बाचस, होले गा ख़द्दस निंग्है मला रहचस? महरस मला रहचस। भगतस एंग्है पुथिन निंगा चिच्चकन। ख़ने निंग्है जिया नू खुशी रहचा का दुखे? एन्ने मेंजस भगतस महरसिन। महरस एन्देर हूँ मला लग्गिया, महरस गे एकासे हूँ मला लग्गिया। भगतस, एंग्है पुथिन निंगती ले ओचकन आ बीरी अरा अक्कुन निंगा गे दुखे रई का मला? महरस, मला। भगतस, मला दुखे गा मन्ना चाड़ रई। मतलब, मा दुखे मन्ना गा चाड़ रई। से नीन एन्देर गे दुखे मला मनोय? महरस उर्बय, निंग्है पुथी तली अदिन नीन तंगआ ले ओच्चकय, तो एंगा गे एकासे दुखे मनो? मतलब, भगतस और महरस के नू बात मना लगी कि नीन तंग्है पुथिन ओच्चकय, तो एंगा एकासे दुखे मनो, एन्ने महरस बालदस भगतस। भगतस, कोड़े कत्था, होले नीनिम बअदय का ख़द्दस धर्मेस गही रहचस, अरा ख़द्दसिन धर्मेस ले ओच्चस, तो इन्ना गूटी नीन अक्कुन अठवारी हूँ मंजा एन्देर गे दुखे मनदय? तो भगतस बालदस कि नीनिम गा बअदय, ख़द्दस धर्मेस गही रहचस, तो नीन धर्मेस ओच्चस, तो नीन इन्ना एन्देर गे दुखे मनदय? तो महरस कंकोरआ हेलरस अरा आस गही ख़न्न नू ओन्टे नन्नम बिल्ली बरचा केरा। महरस थोड़ा कछमच्छरस और थोड़ा अन्नेम आस गे बिल्ली चिल बरचा केरा। अदिक बाने का मतलब रई कि आस गे थोड़ा बढ़िया लग्गिया कि धर्मेस गे ख़द्दर रहचस तो धर्मेस ले होचस, तो एंगा एन्दरा दिक्कत रई, एन्दरा हूँ मा। अन्ने मुट्ठन जोक किर्रिया केरा, कोकोड़ मोकोड़ चेहरा जोक नतगरा केरा, मतलब आस की उदास मंजका चेहरा अब थोड़ा किर्रियस केरस। महरस बाचस, अन्ती ओझा मतिर एन्नेम बेस एकन बुझबाओर होले जुनू, आर गा एंगनिम बानर का नीन निंग दासिन मोक्कय पिटकय, भक्तस अक्कुन निंगा गे जिया नू कोड़े लग्गा लगी। भक्तस बाचस महरसिन अक्कुन निंगा गे जिया नू कोड़े लग्गा लगी। महरस, हई, अक्कुन गा जिया नेब्बा लग्गिया। भक्तस, उन्दुल नीन हूँ खेओय का मला? एन्ने भक्तस मेंजस। महरस, खेना गा होरमर गेम मनो, ने हूँ अन्ती बछरआ पोल्लनर। भक्तस, नीन निंग्है खेना खतरी नेकन नेकन चाजकी उइये बेद्दे का आर निंग्है केच्चका करने चींख़ोर अरा जिया नू दुखे मनो। महरस, एन एन्ने नना ने नेकन हूँ मला बेद्दन। भक्तस, होले लग्गे खुशी ती कला अरा नंग्है उल्लन्ता नलखन महरस तले चोचस की मुंजरा मतरुम एड़पा केरस। तो इदिम नम्है 10वाँ क्लास गही पहला कहानी रहचा, इया भक्तस अरा महरस गही कहानी रहचा। और ई कहानी नू नमा गे एन्दरा सीख ख़क्खरा। ई कहानी नू अब एन थोड़ा शॉर्टकट नू बओन, होले भक्तस और महरस रहचस, तो महरस गे दुगो बेटवा रहचर, अबड़र भी जियन मंजर केरका रहचर, ख़ने महरस बहुत दुखे रहचस। और महरस बआ लगियस कि ख़द्दर धर्मेस गही रहचर और धर्मेस ले होचस बअर की आस दुखे मना लियस। तो अदिन भक्तस आसिन डहरे एदचा चिच्चस, ख़ने फिर भक्तस गही जिया थोड़ा ठीक लग्गिया और आस फिर खुशी खुशी अपना काम नना हेलरस। और ई कहानी गही सवाल इसन मनो कालो, हे भेसना सवाल, जीतुस ने रहचस, आस गही ख़द्दर एवं गोटंग रहचर। ये सब बरना सवाल है कि तो ई कहानी नीम कम से कम पाँच-छह बार एरके, पढ़के और ई कहानी अगर पाँच-छह बार पढ़ोर ले बढ़िया से समझ नू चिल बरओ और इबड़ा सवाल गही भी नीम आंसर ननोर ले होओ। ई बग्गे चिहुट नन्दन और एन्दराम कमी बेसी रओ होले कमेंट नू तेंगके। 10वाँ क्लास गही पहला चैप्टर रहचा और दूसरा चैप्टर अब हर एक उल्ला एन वीडियो कमआ कमआ इया साथे रओ। होरमा संगेरिन, होरमा धर्मेरिन जोहार, दव उल्ला।